के ब्रेकिंग न्यूज़ से त मोहम्मद रिज़वान वनडे ऐं T20 जो कप्तान मुक़ररु कयो। क्रिकेट के हवाले से मूंखे आगाह कयूं पिया त PCB चेयरमैन मोहसिन नक़वीमान अली आगा के नायब कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। हुन चयो त बाबर आज़म सां हुन चयो त हू कप्तान नथो थियणु चाहे। संदसि चवण त PCB सिलेक्शन कमेटी सलाह मसला करे रही आहे। अहम ख़बर क्रिकेट के हवाले से असां शेयर कयूं पिया त मोहम्मद रिज़वान T20 टीम जो कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। PCB चेयरमैन मोहसिन नक़वी जो चवणु आहे त सलमान अली आगा कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। हुन चयो त बाबर आज़म सां राब्तो कयो। हुन चयो त हू कप्तान न थियणु चाहे। संदसि इहो बि चवणु हो त PCB सिलेक्शन कमेटी सलाह मशवरे सां फ़ैसिला करे रही आहे। आगाह कयूं पिया अपडेट कंदा हलूं इन अहम ख़बर जे हवाले सां त मोहम्मद खान वनडे ऐं T20 टीम जो कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। PCB चेयरमैन मोहसिन नक़वी जो चवणु आहे त सलमान अली आगा के नायब कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। हुन चयो त बाबर आज़म सां राब्तो कयो। हुन चयो त हू कप्तान नथो थियणु चाहे। संदसि इहो बि चवणो हो त PCB सिलेक्शन कमेटी सलाह मशवरे सां फ़ैसिला करे रही आहे। हिकु भेरो ॿीहर तव्हांखे अपडेट कंदा हलूं इन अहम ख़बर जे हवाले सां त मोहम्मद रिज़वान वनडे ऐं T20 टीम जो कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। PCB चेयरमैन मोहसिन नक़वी जो चवणु आहे त सलमान अली आगा के नायब कप्तान मुक़ररु कयो वियो आहे। हुन चयो त बाबर आज़म सां राब्तो कयो। हुन चयो त हू कप्तान नथो थियणु चाहे। संदसि इहो बि चवणु आहे त PCB सिलेक्शन कमेटी सलाह मशवरे सां फ़ैसिला करे रही आहे।